तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो, हमन भी स्वस्थ मस्त हन। तो संगवारी हो, आज बनाए हन हमन हा बासी अउ चाउर पिसान के चीला के रोटी, दोनों मिक्स करके बनाए हन संगवारी हो। वीडियो में देखो आप मन हा मस्त बढ़िया, काबर कि बासी जो बचे रहिथे ओला फेंकन मत, दीदी खाथे। जो बासी बचे रहिथे ना, ओला फेंके मत करे करो, वेस्ट मत करे करो। जो भात बचे, ओला चीला के, मतलब चीला बनाथन ना, तो चीला मस्त भात ला अच्छा से, ओला अच्छा से पिचकोल के, ओही में दोनों ला आटा अउ भात ला मिक्स करके हमन चीला बना देथन। बहुत अच्छा टेस्ट लगथे ना दीदी? एक नंबर लगथे संगवारी हो, एकदम अच्छा भी बनथे। अउ भात के जो वेस्ट होथे, फेंकाथे, वो भी नहीं फेंकाए। तो मस्त बढ़िया, आप मन भी कभी ट्राई करना, बना के देखना, अच्छा लगथे ना वो। प्रतिमा हंसत हंसत आथे, पापा ल बताथे, आज भात वाला चीला बनाए के। तो संगवारी हो, आज बनाबो हमन हा मशरूम के सब्जी। आप मन कहात रहे हो, एक झन दीदी कहात रहिस हे, बहिनी कहात रहिस हे कि मैं बोड़ा कभी सुने नहीं हूँ ना दीदी, उसने कहात रहिस हे, तो हमू मन हा नहीं सुने रहे। मतलब हमर मन के साइड ना नहीं इसने सुने रहे ना वो मन हा, हमू नहीं सुने रहे हैं। इहें आए ना तो फर्स्ट बार में बोड़ा बोलिस हे, तो एक का बोड़ा होथे कहूँ, तो अब सुने हूँ, फिर ओ बारी खा के देखे रहे हैं तो थोड़ा अजीब लगे रहिस, फर्स्ट बार खा के थोड़ा अजीब नहीं लगथे, तो थोड़ा अजीब से लगे रहिस हे, लेकिन ए बार तो खाएच नहीं हूँ, काबर कि नहीं खाना है बोल दिस, माँ हा मना करिस कि ये साल नहीं खा, इसे करके। तो फिर मैं नहीं खा। हाँ, बे मन ते खाए कैसे लगे तोला ए बार के? बने लगे। तो वीडियो में तो देखे आप मन चना अउ बोड़ा बनाए है ना दीदी, तो फिर अच्छा लगिस कहा दीदी खाइस हे। अब अभी हमर मन के चीला वो रखा है दीदी का मोर हा कढ़ाई के ऊपर में, तो फिर अब उहू ला खाबो दीदी, चाय में बोर बोर के खाना, खाना आधा ला पूरा खा ले। अउ दे नान चल, पहले मोला दे धन देखा। अरे संगवारी हो, हमर चीला, भात अउ चाउर पिसान के चीला खाथन हमन ह सुबह, हाँ, सुबह के हमर मन के नाश्ता हरे ही, हाँ, ना? नाश्ता, हाँ। अउ कुकर में हमन बनाए हन अभी भांटा खोइला अउ दाल। आप मन खाथव कि नहीं, तेला बताहू। नो? मस्त भांटा खोइला रांधे के, दाल रांधे, दाल। कौन सी माँ? आमा खोइला दाल। तो बढ़िया कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो माँ हा देख सकथव काटत हवे मशरूम ला, मस्त छोटे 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 काटत हवे। आप मन के के टुकड़ा करथव तेला कमेंट में बताहू, काबर कि हमर यहाँ माँ देखो ना बारीक से एकदम काटत हवे, काबर कि वो बारीक काटबे त अच्छा से भुंजाथे, इसे करके बोलथे। तो आप मन कइसे काटथव तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। माँ तो छोटे छोटे करत हे। संगवारी हो, हमन बनाबो अभी चीला। तो एदे देख सकथव, हमन एमा के का पिसान, कनकी पिसान के बनाबो। अउ एदे भात रखा हे। संगवारी हो, आप मन कइसने बनाथव तेला बताहू। हमन ह भात डाले वाला चीला बनाथन, तो बने रहा ब्लॉग में, मस्त बढ़िया। तो संगवारी हो, मैं भात ला कढ़ाई में ले लेहूँ, फिर ओला अच्छा से मसेलत रहे हूँ, काबर कि अच्छा से ओला अगर नहीं मसेलबे त फिर वो भात मन ह थोड़ा दिखत रहिथे, भातेच भात असन, त ओला मसेले लगथे। त मैं ह थोड़ा सा पानी डाल के ओला ना मसेले हूँ, अउ मसेले के बाद मैं एती बर अब छाने ल धर लेहूँ चाउर पिसान ला, काबर कि छान के ही बनाना चाहिए, अभी डेट में जल्दी कन कीड़ा आ जाथे करके। तो फिर मैं छान लेहूँ, फिर दोनों ला अच्छा से मिक्स करे हूँ, फिर स्वाद अनुसार थोड़ा सा नमक डालबो संगवारी। तो फिर मैं भी डाले हूँ नमक ला। फिर नमक ला डाले के बाद मैं ह डाल देहूँ थोड़ा से पानी, पानी ला डाल के मिक्स करे हूँ। फिर मिले के बाद, अच्छा से मिक्स होए के बाद ओमा बहुत सारा पानी डाले हूँ। तेकर बाद कुछ इस तरह भात अउ कनकी आटा खीर जैसे दिखत ना, मस्त बढ़िया। अउ कुछ नहीं डालना रहे संगवारी, अपन अपन स्वाद अनुसार में डाल सकत हो, धनिया मिर्ची ऐड कर सकत हो। हमर यहाँ हमर पापा ल पसंद नहीं है करके मैं नहीं डाला हूँ। अउ कई झन मन टमाटर भी डालथे, मैं डाल लेता हूँ अपन स्वाद के लिए, तो आप मन भी डाल सकते हो। मस्त बढ़िया। अउ कुछ अइसने घोरना रहिथे एला, चीला जैसे हरे सेम। तो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। चलो बनाथन ना चीला ला हम। ये देखो, मैं घोर के रखे हूँ, तेला मैं पकड़त हूँ कटोरी में। अब ये दे हमन डालत हन अब। ये कुछ इस तरीका से डलाते हैं। ढक देने ना है। मस्त बढ़िया देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, कुछ इस तरह से बने हवय, देख सकते हो हमर चीला के रोटी, भात वाला चीला के। आप मन भी कभी ट्राई करके देखना संगवारी हो, बहुत बढ़िया बनथे, मस्त टेस्ट भी अच्छा रहिथे। सेम चीला ही जैसे लगथे, लेकिन भात वेस्ट मत होए, फेंका जथे कई झन घर, तो भात वेस्ट मत होए करके हमन ह इसने डाल के बना देथन। आप मन भी कभी ट्राई करना, मस्त बढ़िया। संगवारी हो, हमन मन के दाल अउ का बोलथे, भांटा खोइला रेडी हो चुके रहिसे। कुकर में बनाए रहेन, फिर हमन प्याज के फोरन देहन। अब प्याज के फोरन देहन, ओकर बाद दीदी ह ओला बघारे बर भिड़ गे। अउ देखो, मस्त बढ़िया दीदी बघारिस हे, टेस्ट एकदम जबरदस्त, एक नंबर लगत रहिसे। संगवारी हो, आप मन भी कभी ट्राई करके देखना, एकदम मस्त लगथे, टेस्ट बहुत बढ़िया रहिथे। संगवारी हो, माँ ह कढ़ाई ल मढ़ा के अपन आलू ल फ्राई करत हेवय, मशरूम आलू बनाहा करके। तो फिर आलू ल पूरा फ्राई करके निकाल दिस माँ ह। अब ओकर बाद तेल फिर डालिस कढ़ाई में। तेल डाले के बाद माँ ह अच्छा से रगड़त हे ओला, जीरा ला। आप मन भी मस्त रगड़ के डाले करो जीरा ला, काबर कि पीछे में जो छोटे-छोटे डंडी रहिथे ना, ओह टूटही, अइसे करके ओ रगड़थे। फिर ओकर बाद डाल दिस, एकदम गरम होइस तेल ह, तहन फिर जीरा ला, जीरा ला डाले के बाद ओला थोड़ा देर तक काला होत तक ले हमर इहाँ जलाथे, ताकि एकदम जबरदस्त खुशबू आथे, स्वाद भी आथे करके। फिर माँ ह डाल दिस ओमा मशरूम ला, मशरूम ला डालिस हे, अउ डाले के टाइम देखो संगवारी हो, कतना सारा दिखत हेवय। फिर वो भुंजाए के बाद एकदम चटनी इतनी चिकन हो जाथे ना। अउ फिर ये दे माँ ह खो दिस, चम्मच चलाइस, फिर ढक दिथे। ढके के बाद थोड़ा देर बाद ये हाथ एक बूंद होही, पानी देख सकत हो, पानी एकदम, देखो संगवारी हो, एकदम पानी बलबला गे हे पूरा। काबर कि एला पूरा सूखा करके भूनना रहिथे करके। संगवारी हो, ये देखो हमर मशरूम के साग ला, मस्त बढ़िया। माँ हा ओती चल दिस, अब मैं हा भिड़ गेंव संगवारी हो। आप मन ला मशरूम सब्जी कइसे लगथे, तेला कमेंट करके बताहू। काबर कि सीजन सीजन में मिलथे ना, तेकर नाम से अच्छा लगथे। संगवारी हो, फाइनली अतका दूर भुंजा गे हे दे। पूरा मशरूम ह भुंजाए के बाद एक कन होइस संगवारी हो, फिर माँ आलू ल डालिस हे, फिर ओकर बाद मसाला जो हमन हरदी मिर्चा धनिया पीसे रहेन ओला, फिर ओकर बाद डाल दिस नमक, स्वाद अनुसार नमक डालिस हे माँ ह, फिर ओकर बाद डालिस हवे हल्दी ला, हल्दी ला डालिस हे माँ ह। ओकर बाद दीदी ह ओती बर धनिया ला काटत रहिस हे अउ माँ ह अपन हाथ ला चला दे रहिस, मतलब चम्मच ला। तो फिर माँ बने टाइम ले ओला भूंजिस हेवय अउ भुंजाए के बाद एकदम थोड़ा से होइस हेवय। अउ आधा किलो हरय पूरा मशरूम ह, अउ एक कन हो गे। आलू डालेन त ओतना कन दिखत हे, अउ काटेन त ओतना टाइम देखे रहे होहा कि बहुत सारा दिखत रहिस होहा। भुंजाए के बाद एकदम थोड़ा से ही होथे, ज़्यादा नहीं बढ़े हा, अउ कम हो जाथे। एकदम अच्छा लगथे ना, चटनी असन थोड़ा सा बनथे, तेकर नाम से। तो ओला बहुत ज़्यादा भूंजिस हेवय, पूरा पानी सूखत तक ले भूंजिस माँ ह। ओकर बाद एदे डालिस हे सब चीज़ ला पूरा, धनिया, मिर्ची अउ टमाटर तो नहीं डाले एमा, माँ ह नहीं डाले, बाकी आप मन डाल सकथो, हमर यहाँ नहीं डाले। मसाला वाला सब्जी बनाथे कुछ भी, त हमन नहीं डालन संगवारी हो, पर आप मन ह डाल सकते हैं एमा। अउ आप मन बोलहू कि हर सब्जी ला एमा, एसने एसने सब्जी मन ला माँ काबर बनाथे करके, तो हमन ह कभी ट्राई नहीं करे हन। हर बार ही लाथे एकर चाचा, जैसे हमर पापा हो गए, अउ बल्लू जी हो गए, तो माँ हीच ह बनाथे, माँ के हाथ के ज़्यादा पसंद करथे। तो ए दे, ए बारी तुमन ला मैं सिखात हूँ, सीख लो अच्छा से, फिर अब तुमन बनाहू ऐसे ही के बतात रहिस माँ ह। तो फिर हरेच बार बताथे, पर भी इसे अब माँ ह बनाए के आदत हो गए, तो मैं बनात हूँ, ऐसे करके वो बनाथे। तीन तीन झन हन हमन, तभो ले हमर माँ बनाथे। तुमन सीखो, अभी तुमन सीखते हव ऐसे कहिके। तो फिर माँ मस्त धनिया डाल के होथे, फिर अच्छा भुंजाए के बाद पानी डाल दी संगवारी हो माँ ह। अब मैं ह नहीं रहे हूँ, मैं थोड़ा ऊपर चल दे रहे हूँ काम से। तो फिर दीदी ह बनात रहिस हे वीडियो ला, फिर ओते पानी ला डालिस हे। पानी ला डाले के बाद थोड़ा देर ओदे माँ दिखात हे कि देख के भुंजा गे करके, और अच्छा दिखत हे कि नहीं करके पूछत रहिस हे। तो बहुत अच्छा दिखत रहिस हे। थोड़ा से वो पानी ला डालिस हे, वो ह पूरा अपन हिसाब से डालथे, हमन ला कोई करन नहीं दे। फिर ओकर बाद पूरा फाइनली बने के बाद कुछ ऐसे दिखत हे हमर मशरूम सब्जी, देख के एकदम लालच आ गया। तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, हमर ये वाला वीडियो ला आज के दुरिहा बस रखथन। अगर वीडियो अच्छा लगे तो मस्त बढ़िया लाइक शेयर कर दो। अगर चैनल में नया आए हो संगवारी हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अब मिलथन हमन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय।